राजा कुण हो? विश्वामित्र जी। पहले विश्वामित्र जी राजा हो, क्षत्रिय कुल में आवे विश्वामित्र जी। तो राजा महाराजा पहले धारा दळवेळा करता। हाँ। अरे तो अभी वो काई हो गया, वो बात काई करे रे, करे ले काई रे, गडाक बड़ा किशो काम। हाँ। तो विश्वामित्र जी है, राजा महाराजा धारा दळवेळा करता ही एक देश के ऊपर हमलो कर दियो। रस्ता में गुरु दुर्वासा की कुटिया आयगी। जब विश्वामित्र जी बोल्या, दुर्वासा जी मिल्या ने बहुत दिन होगा, अरे आज सीधा आ गया जको। जा रामा श्यामा करे रे विश्वामित्र, तो काई माया के माय लोभी जको मिलबो छोड़ दियो। के महाराज, मारो धंधो ही सही। तो आज आयो तो बढ़िया, आज अठे ही रे। अताई करस्यां। क्यों महाराज, रीझ करे के? क्यों, थाने ठा है कत्ता तो हाथी है मारे कने, अर कत्ता घोड़ा है, अर कत्ता मारे साथ फौजी है। आंको एक टाइम को राशन कत्तो लागे, थे ही कुटिया में पड़्या, एक के अठे ही रह जा। अच्छा, क्यों थारे राशन वालो रगड़ो है, बणा लिस्ट। जब वो भी मायरो लिख्यो दिया तीणी चौगणी। क्यों ले? दुर्वासा जी भी कामधेनु गाय ने याद करी। हाँ, अर बा लिस्ट भी गाय ने दी। अर बा 5 मिनट कोनी लगाई, सगळी सामग्री ल्यार। अर विश्वामित्र जी की आंख उघड़ी। अरे काई ठा कत्ती माया पड़ी, आपणे ठा कोनी। अर फेर आपने संतोष कोनी। अर वो जंगल में एक छोटी कुटिया में पड़्यो, आपने 5 मिनट में सगळी पूर्ति। अरे क्यों काई हो, बोल्यो कियां कोनी? कोई कमी है तो और मंगा लेला। क्यों महाराज, और तो कोई कमी कोनी, पण आ गाय है, आ मने द्यो। क्यों, आ गाय थारा और मारा बाप की कोनी, आ गाय देवराज इंद्र की है। क्यों कियां मिले? क्यों जद काम हो जद आवे तो कियां आवे? क्यों पहले तो तपस्या करे जा ऋषि बणे, महर्षि बणे, ब्रह्म ऋषि बणे, देव ऋषि बणे, जा देवता आ गाय अर्पण। तो क्यों मने कुछ भी करनो पड़ जा, गाय ने हासिल करूं। तो क्यों ओ रस्तो है को तो क्यों महाराज, रस्तो तो है, पण मैं तपस्या करूं जणा मारा राजपाट ने कुण संभाले? इयां को आदमी बताओ, जिको बढ़ावे तो बढ़ावे, पण है जका में घटावे नहीं। तो क्यों भाई, इयां को हरिश्चंद्र है, अयोध्या को राजा हरिश्चंद्र ने बणा दियो। अरे विश्वामित्र जी तपस्या में ऋषि बण्या, महर्षि बण्या, ब्रह्म ऋषि बण्या ने कि भाई ब्रह्म ऋषि को पद कुण दे गयो? गुरु दुर्वासा। क्यों दुर्वासा तो मृत्यु लोक में रहे? हाँ, तो क्यों बठे ही रहे तो। म्हाके तो देवलोक में ब्रह्म ऋषि को पद भाई देवे कि यार बठे तो सही झूठ कपट ऊं जीवे। इयां को संवाद हुयो, त्यां दुर्वासा जी पूगा। अरे विश्वामित्र, बात काई है कि मृत्यु लोक में सब झूठ कपट ऊं जीवे। क्यों आंधो हो जाए ने, बिकने हजार ट्यूबलाइट जो देख तो बिन चांदनो। तू माया में आंधो होयोड़ो, तने हाल सत्या को ठा ई कोनी। हाँ, थारा देवलोक ना, मृत्यु लोक में सती घणा है। क्यों मारे तो एक ही नजर कोनी आयो। क्यों हाल तो जका ने तू राज देर आयो है, वो आपका सत्य के ऊपर है, और तो सती बहुत है। जणा विश्वामित्र जी बठा ऊं 12 कला ले अर पाछा मृत्यु लोक में आया कि पहले बीने असत करूं अर पछो ब्रह्म ऋषि को पद जो ग्रहण करे, वो असत कोनी वे, कि मैं वो असत हुया बिना वो ब्रह्म ऋषि को पद ग्रहण करूं ही कोनी। ब्राह्मण को रूप बणार आयगा, राजा ने आर क्यों तू सती है? क्यों हाँ। तो क्यों मैं एक गरीब ब्राह्मण हूँ, मारे एक लड़की शादी आली होगी, अरे मारा वो शादी हुए कोनी, तू कर दे। क्यों एक की काई महाराज, 1000 काट के कर दूं। क्यों नहीं, एक की। बी लड़की की शादी करी, कन्यादान की टेम आई कि महाराज हथलेवो छुड़ाओ और कन्यादान करो। तो राजा के कन्यादान के मायने राजपाट के क्यों रोकड़ी दियो, क्यों जाओ 60 मोहर रोकड़ी दे दियो। क्यों बाहर ही देवो, क्यों सुबह कठा ऊं देवो, क्यों खजाना मूं। तो क्यों खजानो कोई राजपाट अलग है के? अरे राजा विचार करियो, बात तो साची है यानी। कि महाराज एक महीना की मोहलत दे दियो, एक महीना थाकी रकम है 60 मोहर की। क्यों ठीक। अब राजा रानी दोनों ध्यान की करे, दो ही मोहर रोज की कमावे। अरे खाडो खोद लियो बीं में के विश्वामित्र जी निगे राखे। जी दिन मन्नू पूरो होयो, 30 दिन 60 मोहर पूरी हुई। अर विश्वामित्र जी रात ने गया जो जार बे मोरां काढ ली। दिन हो गयो राजा, थारो कोल पूरो हो गयो, 31वों दिन आज। कियो आपकी रकम तैयार है। कियो ल्या। आगे जार देखे वो खाडो यां ही पड़्यो। राजा, थारा हूं दिरीजे कोनी, नट जा। कियो मैं सती हूं, नट जाऊं कियां, देसी हूं। कियो तू नहीं नटे ने तो मैं तने एक दिन की मोहलत दूं कोनी। एक महीना में नहीं दिरीजे, अब थारा हूं दिरीजे ही। के तो नट नी अब दे। कियो अब ल्यो जा मने बेचो। कियो थारी 60 मोर कोनी बठे। तो कियो म्हारे राणी और है। कियो दोनों ही कोनी बठे, तो कियो एक कंवर और है। कियो ले भाई ठा पाड़ से ले जार काशी में आवाज लगा दी। तीन प्राणी बेचूं जो राजा ने 20 मोर में एक भंगी खरीद लियो, राणी ने 20 मोर में एक वेश्या खरीद ली, कंवर ने 20 मोर में एक ब्राह्मण। कांई महाराज? कियो हां भाई, म्हारी 60 मोर पूरी होगी। तो पधारो। अब विश्वामित्र जी विचार करे, जावां कठे? आपां असत करबा ने आया, वो सत पर बिक गयो। बठे जार मुंडो दिखावां कियां, असत हुयां पहली आपां देवलोक में जाबा जस्या ही। अब करां कांई? पण एक काम है, आ राणी वेश्या रो धंधो करसी ने, जमते असत हो जाए। अब बा वेश्या दोनों तीनों टेमां बींके कोलड़ा लगावे, बीं ब्राह्मण का घर सारे ही है। भाई म्हारे क्यों है? कियो म्हारे का दाम लाग्योड़ा है, म्हारो कियोड़ो काम करे कोनी आ। कियो कत्ता रिप्या लाग्या? कियो 20 मोर। कियो आ ले 20 मोर। छोड़, ब्राह्मण आपके घरां ले। अर विश्वामित्र जी विचार कियो, थारी मां देऊं, काम तो बेजाऊंगो। अब राजा जीं टाइम भंगी के घरां रोटी खावा ने बैठे ने, जणा भिखारण को रूप बणावे। अर मैं भूखी हूं, मने रोटी द्यो। अब राजा रोटी नहीं तो दे तो असत हो जाए। राजा आप आळी रोटी उठार दे देवे। बा टेमो टेम आ जाए। 28 दिन ताणी राजा बींकी नौकरी करतो रियो। भूखो को भूखो बींके जानवरां ने पाणी पातो गंगा मूं ल्यार। 28वें दिन राजा को घड़ो उठ्यो कोनी। क्यों, भूखो होतो? तो बीं दिन राणी बठे बीं ब्राह्मण के पाणी ल्याबा ने। राजा विचार करियो, भगवान है तो जरूर भाई, आज ही तो घड़ो उठ्यो कोनी, आज ही भगवान घड़ो ऊंचाबा ने राणी ने। तो कांई राजा राणी ने देख अर एक समाचार राणी ने केवे, अर कांई राणी पाछो जवाब देवे। कब को खड़ो उडीके हरिचंद, बाट देख रहा तेरी, प्राण प्यारी घड़ो ऊंचा दे, मने हुए देरी। प्राण प्यारी घड़ो ऊंचा दे, मने होए देरी। भारी रोज घड़ो नहीं उठे, मुश्किल होगी भारी। प्राणनाथ मैं पराधीन हूँ, मदद करूँ कांई थारी। अरे प्राणनाथ मैं पराधीन हूँ, मदद करूँ कांई थारी। ए तेरा सहारा दे दे प्यारी, इतनी सी लाचारी। सत्य धर्म पर डटियो राजा, जब तू नहीं विचारी। अरे सत्य धर्म पर डटियो राजा, जब तू नहीं विचारी। ए सूनो घाट उठा राणी घड़ियो, क्यों करे तू देरी? सत्य धर्म नहीं छोड़ूं राजा, जान चली जाए मेरी। ओ सत्य धर्म नहीं छोड़ूं राजा, जान चली जाए म्हारी। ठाकुर भगवान की। दाता तो बेगाराम जी आपके बीच में। राजा राणी ने देख राजी होगो। कब को खड़ो उडीके हरिचंद, राणी बाट देखूं तेरी, प्राण प्यारी मने घड़ो ऊंचा, आज मने हुए। हे राणी, बहुत देर होगी, घड़ो उठ रह्यो नहीं है। हाँ। भारी बोझ घड़ो नहीं उठे, मुश्किल होगी भारी। भारी। प्राणनाथ मैं पराधीन हूँ, मदद करूँ कांई थारी। हे राजा, मैं दूसरा का अधीन हूँ, ब्राह्मण के नौकरी करूँ, आपने घड़ो ऊंचा नहीं सकूँ। जरा सहारा दे दे प्यारी, इतनी सी लाचारी। राणी, थोड़ो सहारो दे जद मैं ऊंच लेऊं। कियो सत धर्म पर डट्यो राजा, जणा क्यों कोनी विचारी? भाई दूसरा को सहारो लेणो पड़े, जको सत पर डट जाए वो आपका सत्य को सहारो राखे। सोनू घाट उठा दे घड़ियो, राणी क्यूं करे देरी? राणी कोई कोनी देखे। राजा देख, बांको डर थोड़ो ही है, पण सत्य धर्म नहीं छोड़ूं, चाहे जान चली जाए। राजा विचार करियो, बेजा काम हुयो ने। राणी राजा बात करे के मेरे में खोट भरियो, राणी दूर खड़ी है नटके। हे राणी, तो काई बार हो गयो जो तू कन्ने ही कोनी आवे? कियो थे भंगी के करो नौकरी, रखवाळा मरघट के। कियो सत के कारण बिक्योड़ो हूं मैं नीच घर, अर रह्यो हूं धर्म पर डटके। कियो औरूं अपणो धर्म निभाओ, राजा नाम हरि को रटके। ये सती नार आज आज्ञा टाळे, करे डूबा डेरी। कियो छूने में ही दोष लगे राजा, मैं कोनी आऊं नेड़ी। हे राजा, थे ऊंचा बाकी को, अरे गणानिया छूबा को ही दोष लागे। राजा विचार करियो, बेजा काम हुयो। हाँ। तो काई राजा एक समाचार और देवे। वाह। अर काई राणी लार को लार पाछो जवाब देवे। विश्वास नहीं था तेरा, कि आज घाट पर राजा आप मिलोगे, मुझे नहीं था बेरा। नहीं तो मैं आज आती कोनी। कियो ये घड़ो उठार गंगा में न्हा ले, धर्म घटे काई तेरा? कियो गंगा में न्हाबा हूं राजा दोष मिटे नहीं मेरा। मेरा। पड़ी मुसीबत कुण बचावे, करूं खुशामद तेरी। के मन में आवे सो कर लियो राजा, थे आस छोड़ दीजियो मेरी। वो घड़ो मैं तो कोनी उठाऊंली। तो राजा के सुण ली थारी बात बात में राणी, आज तीर काळजा में मारे। हाँ। कियो परमेश्वर ने याद करो, वो काम आपको सारे। ये घड़ो उठाए मंगनावत राणी क्यों बातां में टारे? कियो घोर नरक कोई ठोड़ कोनी कोई राजा, धर्म आपको हारे। राजा स्वर्ग मिले कठे, धर्म हार जा जका नरक में जगह कोनी। मालूम पड़ गयो विधाता थारी उल्टी बुद्धि फेरी। हरि नारायण हरि गुण गाओ रे ध्यावो सांझ सवेरी। तो राजा बहुत दुखी हुए। अर काई राणी ने एक समाचार और कहे, राणी बेजा अन्याय कर दी तू आज। सूर्य वंश में दाग लगायो, कर दिया घोर अंधेरा। भाई करिया घोर अंधेरा। न्याय कर दी। सूर्य वंश में आज तू जवाब दियो कि हाल को कोई राणी जवाब आज तक दियो कोनी। सूर्य वंश में आग लगा दिया, कर दिया घोर अंधेरा। ये गंगा जी का खास घाट पर तू मान घटा दिया मेरा। शीलवान पतिव्रता होके बात पति की काटे, नित का सेवा में हाजिर रहती, आज अचानक नाटे। नाटे। देख पति आज्ञा का कोल करया, जनाड़े लिया फेरा। आपणे साधी हुई अग्नि ने साक्षी कर काई कियो? राजा माथो काटे तो मत नटूंली कोनी। आज राणी एक घड़ो ऊंचावा भी नी नटगी तू। आज तलक मंगनावत राणी बात पति की माने थी, ये दर्शन कर तू भोजन करती और दया धर्म ही जाणे थी। जानती। आज पति को हुक्म टाल धर्म खो दिया तेरा, गंगा जी का खास घाट पर मान घटा दिया मेरा। सकल संगति सुख के साथी और दुख में आर किनारा दे। देख राणी, सुख में से साथी वे, दुख पड़ जाए ना आंतरो काट जाए। दुख में आय किनारा दे, सच्चा मित्र होता है राणी, दुख में आर सहारा दे। संकट में तू नाट गई, दुख कर दिया घणेरा। राणी, मैं तो इयां ही घणो दुखी हो, पण आज तो नटबाऊं म्हारे दुख की सीमा री कोनी। देख कत्ती म्हारे लारे फौजां चढ़ती, दुनिया सांस गिणती, जनाड़े तू ही म्हारा दर्शन करया बिना भोजन करती कोनी। जती मर्द नार सती ऊंचा दर्जा पावणिया, हरि नारायण सिंह नोर का रंगत नई बनावणिया। तू राम नाम का जाप जप्या कर नित का सांझ सवेरा, ये गंगा जी का खास घाट पर मान घटा दिया मेरा। राणी विचार कर्यो, राजा बहुत दुखी है, पण आपणो जोर चाले कोनी। महाराज, एक बात तो जरूर है, घड़ो हाथां ऊं कोनी ऊंचाऊं, पण ऊंचीजबा की विधि बताऊं। राणी कियां जियां घड़ो म्हारा खुआ पर आ जाए तो मैं तो आ जाणूं भाई राणी ऊंचाई। ऊंचाई है। महाराज, छाती सूधा पाणी में जाओ, घड़ा ने ऊंचो, घड़ा को वजन पाणी संभाले तो आपका खुआ पर आ जाई। राजा छाती सूधा पाणी में जाए, अर घड़ा ने ऊंचो तो घड़ो खुआ पर आ जावे। अर राणी बठाऊं रवाना होगी। राजा ले घड़ो तीर पर पूग्यो, 28 दिन को भूखो। आज दिवाळो, अर राजा पड़्यो जणा घड़ो फूटो। राजा विचार कर्यो, मालकण घरां जाता ही कूटसी। कूटी। राजा उदास होर घरां आयो और भंगण ने बिना घड़ा देख्यो, जा ले बुआरी सामी आगी। बी भंगी ने कह्यो, काई राख लियो यां को? अरे। यां कोई ठा थोड़ो हो भाई, अठे सुता सुता भजन सुणाला। हाँ। हाँ। हाँ, हाँ, तो, हाँ, हाँ। तो ले बुआरी सामी आई, बी भंगी ने कह्यो, काई राख्यो यां को? श्याम करे नहीं काम आपणी, यां को नौकर कोनी खटे। श्याम राख्यो नौकर काई, मैं भेज्यो पाणी के ताई, दोपहर तक आयो नहीं, जार बैठगो दुष्ट बठे। पण अस्यो नौकर आपणे तो नहीं खटे। बी भंगी ने ठा हो भाई, कुण है काई है। वो भंगी कहे, गैली रांड हिया की फूटी, तू बकबक बोले मुंडे छूटी, तू ले चाबुक हरिचंद के ऊपर उठी, तन मन ही का दर्शन ही खटे, पण उल्टा रथ भगवान का चाल्या, आज ना आई हरिचंद राव अठे। अठे। आपां का दर्शन कुण करवा देवो, पण भगवान को रथ है जको अपूठो पाछोड़े चाल्यो, जणा आपांला घरां आयो है। क्यों दर्शन लागे तन प्यारा, अर घड़ा दोई फोड़ आयो म्हारा। म्हारा। हाँ, म्हारे सासू का हाथ की सेंधाणी। दर्शन लागे तन प्यारा, घड़ा दो फोड़ आयो म्हारा, तिस्या मरे जिनावर सारा। आने देख्या म्हारो जीव कटे, पण अस्यो नौकर आपणो तो कोनी। कोन खटे। काई तो नाव, अर कां को रेणु, अर ईके काई ठाट बाट तन दीखे गेणु। कस्या देश की स्यार लटे, पण वो नौकर आपणे कोनी खटे। काई ठाट बाट दीखे भाई का दर्शन ही कोनी होता। हाँ। जणा के हरिचंद नाव नार आका, अर अयोध्यापुरी रजवाड़ा जाका। ए शस्त्र पाती राखे क्यां का, ए हरदम हरि को नाम रटे, पण उल्टो रथ भगवान को चाल्यो जणा आई गयो हरिचंद राव। अब भंगण पिछताबा लागी, पहली काई थारे जवानी छायगी। छायगी। तू झट बदसूरत जात परी आयगी। ये थारी पूरी दिखा दी। ईके सगळो मुलक लटे, नौ खंड को राजा है ओ। से लाटां ओई लाटे। पण उल्टो रथ भगवान को चाल्यो जणा आयो हरिश्चंद्र। अठे। ऐसा तोल नहीं था म्हाने, अर मैं गंगा घाट भेजूं क्याने? क्याने? पण अब पिछतायो काई बठे, मैं तो इमें कुलीचियां करणी जिकी सगळी कर दी। वो भंगी बोल्यो, महाराज, आ भंगणती बहुत खराब है। खराब है जा। आप एक काम करो, जर घरां आवो मत, शमशान घाट पर ही रो। आपका रोटी पाणी को बंदोबस्त मैं बठे ही कर दूं। घरां पनवाड़ो पार पड़वा दे नहीं ताकि। पण एक काम करो, एक लाश जलाबा को एक टको ले लिया करो। उणने विश्वामित्र जी विचार करियो, थारी माँ देऊं, काम तो भेजाऊं। ओ तो अयोध्या को राजा नहीं, तो शमशान घाट को राजा, ओ तो राजा को राजा। राजा बणगो। पण देखां एक गांव में घोचो और देवां, कांई ठा ताळी लाग ही जाए। अरे, अरे। तो रोहितास बी ब्राह्मण के पूजा के वास्ते बाग में फूलिया आधा स्वामी, आधा स्वामी, आधा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। देखां एक गांव में घोचो और द्यां, कांई ठा आपां ताळी लाग ही जाए। तो रोहितास बी ब्राह्मण के पूजा के वास्ते बाग में फूल ल्याबा गियो। विश्वामित्र जी बण सरप और रोहितास ने डस लियो। वो माता माता करियो, सरप डस लियो, माता ले खबर म्हारी आय। हुक्म गुरु का मैं पाया, फूल तोड़बा बाग में आया, फूल के जब हाथ लगाया, जब बैठा एक नाग, सरप डसा अंगुली के मांय, फूटे मेरे भाग, सरप डस लियो माता, ले खबर म्हारी आय। तो वो सरप कह, देख रोहितास, मैं कोई सरप नहीं हूँ, मैं थाने अठे ल्यार बेच्या जको विश्वामित्र हूँ। वही हूँ। बार सरप को पंडित बण जाऊं और खबर थारी माता ने पुगाऊं। तो ब्राह्मण को रूप धारण करे और राणी ने आर कहे, थारा कंवर ने सांप लाग्यो, माता माता करे, जल्दी संभाल। राणी बाग में गिया, पहली रोहितास खत्म। बुझे आई। तो राणी रोहितास की लाश ने देख देख झूरणो करे। अरे आंख मूंद कर सोई गयो बन में, पीली पड़गी रे काया। दिल का हाल बता दे बेटा, किसने तुझे सताया? अरे तेरा दिल का हाल बता दे बेटा, किसने तुझे सताया? ए फूल तोड़ने गयो बाग में, के होगी बीमारी। हो बेहोश पड़ गयो धरणी पर, सुध बुद्धि खो दी सारी। हो बेहोश गिरे धरणी पे, सुध बुद्धि खो दी सारी। माता से मुख मोड़ ले तू, ममता मोह सारी। रोहितास नादान कंवर को खोटी बात विचारी। रोहितास नादान कंवर को खोटी बात विचारी। अरे किस झरी में आई बाग में तेरे डंक लगाया? दिल का हाल बता दे बेटा, किसने तुझे सताया? दिल का हाल बता दे बेटा, किसने तुझे सताया? बोल भक्त भगवान की जय। तो राणी के आंख मूंदर सो गयो बन में, पीली पड़गी काया। अरे दिल का हाल बता बेटा, किसने तुझे सताया? फूल तोड़ने गयो बाग में, काई होगी बीमारी। बीमारी। हो बेहोश पड़ गयो धरती पर, सुध बुध खो दी सारी। आज माता मुंडो मोड़ लियो रे, क्यों ममता मोह बिसारी। वाह। अरे रोहितास नादान कंवर बेटा, तू खोटी बात विचारी। किस झरी ने आए बाग में तेरे डंक लगाया? दिल का हाल बता बेटा, किसने तुझे सताया? देख राजपाट धन धाम छूटगा, अर बास अवध का छूट्या, सगा सनेही मित्र संबंधी प्रेम सभी का ही टूट्या। बुरी करी भगवान बाग में विश्वामित्र लूट्या। लूट्या। आज बिछुड़ गया म्हे तीन्यूं प्राणी, भाग हमारा फूट्या। सुत की चोट आ काळजा में लागी, जणा दिल मेरा घबराया। घबराया। दिल का हाल बता बेटा, किसने तुझे सताया। देख बेटा, राजपाट की परवाह नहीं करी, अयोध्या जियाल की नगरी की मैं परवाह करी कोनी। कोई सगा संबंधिया की कोई की परवाह नहीं करी। पण आ सुत की चोट आज काळजा में लागी। देख बेटा, ताणू झोलो है जको म्हारा हूं सहण होवे कोनी। काळजो चीर दियो कियो। सुत की चोट कलेजा में लागी, दिल मेरा घबराया। अरे दिल का हाल बता ए बेटा, किसने तुझे दादा स्वामी, दादा स्वामी, दादा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। भगवान की। तो राणी के, इकलंती का लाल अकेला, मेरे दूसरा और नहीं। अरे हो बेहोश पड़ गयो धरती पर बेटा, सुणबा का शोर नहीं। शोर नहीं। तुझ बिना प्राण तजूं मैं बेटा, मुझे जगत में ठौड़ नहीं। नहीं। बुरी करी भगवान, देख लो किस्मत का आगे तो कोई जोर ही नहीं। पाया है मैं पाया, ए फल कर्मा का पाया। पाया। दिल का हाल बता ए बेटा, किसने तुझे सताया। अरे नींद उठा ए होश कर बेटा, आंख खोल बतला ले। कंदमूल फल मेवा मिठाई लाई रे नैया, तू मनस्या भर कर खा ले। आज माता थारी रुदन करे, उठ गले लगा ले। हरि नारायण शर्मा कहवे तू नाम हरि को गा ले। होनी हो टले नहीं हरगिज, आ ये ईश्वर की माया। माया। दिल का हाल बता ए बेटा, किसने तुझे सताया। तो राणी पाछी हिम्मत करी। भाई होणी तो हुई ही। सरे। आई आई होणी ही होगी। अब कोई जोर कोनी। पण आपां 9 महीना इने पेट में राख्यो, आपणो फर्ज हो। पाळ पोस र इतो बड़ो मोट्यार कर्यो, आपणो फर्ज हो। बणे। आज जो खत्म हो गयो, तो इको अंतिम संस्कार करने को फर्ज आपणो ही बणे। बणे सा। दूसरो कुण करे? आपां इको अंतिम संस्कार तो करां, पण शमशान घाट पर राजा को पहरो है। ए राजा एक लाश जलावा को एक टक्को। आपणे कन्ने फूटी कौड़ी कोनी। काई कर्यो जाए? एक काम करां, आपां रात के समय चालस्यां। चालां। ए राजा एकलो मिलसी, ए राजा ने कहस्यां, थारो ही तो कंवर है। लेवे की तो डाल लेवे की कनो है? तो राजा ने माननी पड़सी। तो राणी आधी रात के समय रोहितास की लाश ने ले जावे। अर राजा राणी ने पहचाणे कोनी। तो काई राजा राणी ने देख अर एक समाचार कहवे, काई राणी सुणे अर काई बैठोड़ी राम सभा मोतियां की माला सुणे तो काई बातां बणे। बणे। भगवान की। तो राजा राणी देख कर कहवे है, कुण तू? कुण खड़ी शमशान घाट पर आधी रात अंधेरी में? ये निरंजन वन में तू फिरे भटकती, काई दुख पड़ गो तेरे में? काली घटा गगन में छाई, बिजली सिर पर कड़के, मूसलाधार बरसे पानी, म्हारो काळजो धड़के। और तू औरत की जात। तेरा। ये डाकण है, चुड़ैल भूतनी, छाती म्हारी भड़के। कुण जाणे काई पड़सी मुसीबत, आज बायूं नेत्र फरूके। दाईं आंख फरूके, कोई दुख तो म्हारे में जरूर पड़सी। थर थर काया कांपे मेरी, फिक्र हुगो दिल मेरे में। निरंजन वन में तू फिरे भटकती, के दुख पड़गो तेरे में? राणी बोले नहीं, चुपचाप सुणे। तो राजा कहे, तू बोल मत भलाई, तू है जकी ने मैं गाढ़ी जाण गो। जाण गयो मैं जाण गयो, तू दीसे बच्चा खाणी। खाणी। तू अठा ऊं काचा टाबर काढ काढ खाबाळी बाई है तू। जाण गयो मैं जाण गयो, तू दीसे बच्चा खाणी। आधी रात ही घाट के ऊपर डोले री, या ही है तेरी सेनाणी। सेनाणी। ये हट जा चंडाल पापणी, तने खो देऊं नाम निशानी। निशानी। आज हरिश्चंद्र का पहरा में डाकण, पेश नहीं तेरी जानी। डाकण तेरा दाव नहीं लागे हरिश्चंद्र के पहरे में। वाह। ये निरंजन वन में तू फिरे भटकती, के दुख पड़गो तेरे में? राणी विचार करे, राजा बेझक कहवे। राजा तू अर मने डाकण बतावे, पण राजा अणु ही भाठां ऊं गाढ़ी। वाह। राणी के रोबा सिवाय दूसरी बात नहीं। नहीं। तो काई राजा एक समाचार और कहवे। कहवे। दाता स्वामी, दाता बेगाराम जी आपके बीच में। तो राजा के, कांई थारे में पड़गी मुसीबत, फूट फूट कर रोवे कि आधी रात तू घाट पर डोले, नगरी सारी सुख ऊं सोवे। हो बेधड़क घाट पर डोले, तू मुर्दा टाबर टोवे। ये हट जा चंडाल पापणी, क्यों जिंदगानी ने खोवे। मार मार खड़क थारी नाड़ उड़ा देस्यूं, लाश गेर दूं जेरे में। निरंजन वन में तू फिरे भटकती, के दुख पड़गो तेरे में। राणी विचार करियो, राजा पहचाणी कोनी। अर कदाच तलवार चला दी, तो तू रोहितास को अंतिम संस्कार करे, थारो करेलो ही कुण है? इतनी सुण मंगलावत बोले, फूट्या भाग हमारा, दुखिया राणी राजा खड़ी है थारे सामने। अरे ये रोहितास है तुम्हारा। राजा किन डाकण बतावे तू, मैं थारी राणी हूँ, अरे वो थारो कंवर रोहितास तुम्हारा। फूल तोड़ने गया बाग में, डस गया नाग हत्यारा। हरि नारायण हर गुण गाओ रे, हो जाए कल्याण तुम्हारा। जणा राजा ने सुरत पिछाणी बिजली के उजियारे में। हाँ। निरंजन वन में फिरे भटकती, के दुख पड़गो तेरे में। तो राजा कहवे, राणी रोहितास का यान का समाचार सुणावे, इका बदला में तू क्यों कोनी मर जावे? हाँ। और मैं तो च्यारी मेर हूँ निरोगो हो गयो। थारो थारो एक खटपटाट रही है। राणी रोहितास खत्म हो गयो, तू रोवे क्यों है? हाँ, बता। राजा म्हारो काळजो फाट गयो और तू कह रोवे क्यों है? देख राणी, रोबा हूँ अब कोई सारो कोनी लागवाळो। बोल। ओ रोबा पाछो थोड़ो आवे। म्हारे कनूं तू कांई चावे? राजा, मैं ईको अंतिम संस्कार करवा ने आई हूँ। तो राणी तने ठा है, एक लाश जलावा को एक टक्को। राजा, फूटी कौड़ी नहीं है म्हारे कने। देऊं कांई? तो राणी, फूटी कौड़ी नहीं तो लाश ने अठा उठा री भोम के बारे ले जा। ले जा। अर जनाज को मैं लकड़ी दे दूं। राजा, आ लाश बिना टक्के जलानी पड़सी। क्यों? क्यों थारो कंवर है? तो देख राणी, वो कंवर न तो थारो अर नहीं म्हारो। म्हारो। अब वो कोई को कोनी। आपका के कोई रेत ही कोनी लागवा दे, बाळबो तो बड़ी दूर है। दूर है। पण वो कोई को है नहीं जणा बाळबा जोगो। क्यों? देख राजा क्यों कह दे, आ लाश तो बिना टक्के जलानी पड़े। क्यों, क्यों थारो कंवर है? क्यों नहीं? देख राणी, कौन किसी का मात पिता, कौन किसी की नारी, कौन किसी का बेटा बेटी, झूठी है दुनिया दारी। ये झूठी की? हाँ, क्यों झूठी है? कोई का कोई हुए जरा छोड़ जाए ही कोनी। कोनी जाए। अर जाए तो कोई ने सागे ले रे जावे कोनी। पण कोई कोई का है कोनी। कौन किसी का मात पिता, कौन किसी की नारी, कौन किसी का बेटा बेटी, झूठी दुनिया दारी। जत्ते प्राण बसे ई तन में, जत्ते ही है नाता। अब तेरा बेटा नहीं है, नहीं इसकी तू माता। आवागमन लाग्या दुनिया में, कई आता और कई जाता। अमर रह्या नहीं जग में कोई राणी, काल सब कोई खाता। अब मरेड़ी लाश की आस छोड़, तो रट ले कृष्ण मुरारी। कौन किसी का बेटा बेटी, झूठी है दुनिया दारी। राजा कतो ही क्यों कह दे तो आ लाश तो बिना टक्के तने जलानी पड़सी। ठीक है तो राणी, एक समाचार और ध्यान सुण ले, अर पछे मने जलावा मिली कर दीजिए। सूरज चांद उगण से रेजा, धरती चाहे हिल जावे, आसमान अस्तान छोड़ कर पृथ्वी से आ मिल जावे। आसमान अस्तान छोड़ नहीं, पृथ्वी से आ मिल जावे। अग्नि चाहे शीतल हो जा, पानी से जग जल जावे। हरिचंद अपना सत नहीं छोड़े, चाहे प्राण निकल जावे। हरिचंद अपनो सत नहीं छोड़े, चाहे प्राण निकल जावे। ए रो रो कर तू प्राण गमा ले, कोई सुणे नहीं थारी। कौन किसी का बेटा बेटी, झूठी दुनियादारी। भाई, कौन किसी तो कह देख राणी, काई करो थे? अर बे काई कठे गया? हाँ, नहीं भी टाबर देखो, अब यहाँ पड़िया है, बस नहीं जाणो चाहिए। तो कह देख राणी, सूरज चाल उगण से रह जा, उग्या बिना कोनी रिया करे, पण भला ही रह जा। सूरज चाल उगण से रह जा, धरती चाहे हिल जावे, आ धरती हाले जरा काई बचे? सूरज चांद उगण से रह जा, धरती चाहे हिल जावे, अग्नि चाहे शीतल हो जाए, पाणी हूँ जग, आसमान स्थान छोड़ री पृथ्वी हूँ आर। ए नहीं होबाळा काम है, धरती आकाश एक में कोनी हुआ करे, पण ए भलाई हो जावे। अग्नि चाहे शीतल हो जाए, पाणी हूँ जग जळ जावे, पर हरिचंद अपनो सत नहीं छोड़े, चाहे प्राण निकल जावे। और कह राणी की आंख्यां उघड़ी, रे, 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 वो कोनी माने। देख राणी, भगवान को ठा कोनी, ओ काई कर तो काई कर दे। तो टको ल्यार दे, देख आपां कठे अर कठे ल्यार छोड़ दिया। और वो काई ठा थारा हाथां वो अंतिम संस्कार वो करवा दे, कोनी करवा दे। हाँ राणी। परमेश्वर की अजब गति, पल में रास रचा दे, बस्ती खेड़ा उजड़ कर दे, बन के मायने शहर बसा दे। ये फिक्र छोड़ मंगनावत राणी, तेरा धर्म निभा दे, डंड घाट को दे दे, अपना सुत की लाश ने जला दे। मेरे पास छिदाम कोनी राजा, कियां डंड चुकाऊं। हे राजा, असी कोई बात थोड़ी है, म्हारे कने है दूं कोनी, पण राजा म्हारे कने फूटी कौड़ी कोनी। मेरे पास छिदाम नहीं, कियां डंड चुकाऊं। कह हरिचंद सुण मंगनावत, मैं तने एक उपाय बताऊं। आधो चीर फाड़ दे, थारे टको नहीं, थारा चीर मूं आधो फाड़ दे दे। आधो चीर फाड़ दे राणी, तेरा काम ने जपाऊं। हरि नारायण शर्मा कहवे रे नाम हरि को गाऊं। आधो चीर फाड़ दियो राणी, फिर कर दी चिता की तैयारी। कौन किसी का बेटा बेटी, झूठी है दुनिया सारी। तो राणी विचार करे, आधो चीर फाड़ दे दियो, अर विचार करियो आपां काशी गांव में चालां, अर भीख मांगां, तो जरूर कोई धर्मात्मा, कोई दयालु टको दे देवे, तो राजा की बात रह जा अर आपणो ही काम बन जाए। उन विश्वामित्र जी विचार करियो, थारी माँ देऊं आपणी जसी हार होणी हुए, जसी हार होगी, अरे जस्या पार होणा हुआ, जस्या पार हो गया। अब देवलोक में जार मुंडो दिखावां कियां? पण देखां एक खाडो और खोदां, खोदणी पड़ी। खाडा पड़ी जाए तो। तो राणी जी रस्ते जाए ने काशी गांव में, काशी राज को राजकुमार शिकार खेलबा जायो। अरे विश्वामित्र जी दे कटार की, अर बिने खत्म कर दियो। अर जी रस्ते राणी आवे बी रस्ता के ऊपर सुवाण दियो। अर कटार बीकी छाती में रोप्योड़ी छोड़ दी। राणी के दिल में दया आई। राणी विचार करियो जी, आपणो कंवर रोहितास हो जी, ओई कोई राजा को कंवर है। अरे इने कोई खत्म कर दियो। राणी के दिल में दया आई, बा कटार सहन हुई कोनी। कोनी। राणी पकड़ दोन्यां हाथां और बी कटार ने काढबा लागी। अत्यान तो राजा का दो सिपाही आ गया। कि तू मारी? अरे भाई, मैं क्यां ने मारा, मैं तो एक कटार काढी। हाँ, तो कियो कटार तो इम क्यां छोड़े तू? और क्यों मारे? इम छोड़ दे तो और मारे क्यों? वा राणी ने पकड़ राजा कने ले गया। महाराज, आपका कंवर ने खत्म कर दियो, आ कोई डाकू है। आ तो मैं टाइम पर पूग्या नहीं, बीका गला में हार हो, आंगली के मायने मुंदड़ो, आ ले रागी जाती। भाई, इने काई सजा द्यां? कियो इने सजा काई देस्यो, और काई ठा कताक ने मारसी। तो ई कोई काम करो। तो राजा बी कलवा भंगी ने बुलाए, कलवा कोई डाकू है, आपणा कंवर ने खत्म कर दियो, इको सिर है जिको धड़ूं अलग करणो है। कलवो बोल्यो, महाराज, मैं तो बूढ़ो हो गो। म्हारो शरीर धूजे, म्हारा हाल ने काटा बाटी हुए कोनी। अरे जणा, कियो जणा तो काई, म्हारे एक नौकर जरूर राख्योड़ो है। आपको काम जो बी कनूं करवाऊं। चाहे कोई कनूं कराए, पण इको सिर कलम करणो है। कियो ठीक। कलवो ले जा राणी ने और राजा हरिश्चंद्र ने, हरिश्चंद्र के शमशान घाट पर पेश कर दी। ले हरिया, कोई डाकू है, राजा का कंवर ने खत्म कर दियो, इको सिर काटणो है। कियो ठीक मालिक। ठीक नहीं, जिंदी नहीं छोड़नी है। आज को कलवो छोड़ रहा गयो। राणी राजा ने कहे, राजा, थांके जचगी? मैं कोई का कंवर ने मार सकूं? राणी, थारा दिल में अती दया है, जिस जगह कीड़ी चाले जिते पग कोनी मेले। पण आज थारो मारो दिन इयांल को ही है, मारा मालिक को हुक्म है, और मैं हुक्म को ताबेदार हूँ, वो कह जिया मन करनू पड़े। तो राणी, मारी तलवार थारो माथो कटसी, इने कोई नहीं बचा सके। राजा, तू कह मैं सती हूँ। हाँ, सती हूँ। तू कह धर्मात्मा है, धर्मात्मा ही हूँ। तो राजा, ओ कद को धर्म और कद को सत्य है? एक निरपराध ने दंड देवे तू। मो अपराध करे कोनी, फेर ही मारो माथो काटवा ने तू तैयार है। अरे राजा की आंख उघड़ी रे, बात तो साची है, राणी है तो निरपराध। अब तो किया जिया राणी कहवे कि मारो माथो काटो। काटो। जणा क्यों बातड़ी बणे। नहीं तो बणे नहीं। मालिक को हुक्म लोपा तो ये सत हुआ। ए राणी बिना किया बिना को माथो काटा तो ये असत हो जावा। राणी, आज मारी तलवार थारो माथो कट जाए, तू सीधी स्वर्ग लोक में जाए, तन कोई रोक नहीं सके। राजा, मरबा को तो डर ही लागे, मारा हूँ ये क्या कही जे मारो माथो काट। तो राणी, आ तो तन कहनी पड़सी, एक दिन राणी मरनू है, और आज मानी तलवार हूँ मर जाए। ओ बेजा जोर को मौको है, इन गमाए मत। देख राणी, मैं मारो लारे को तने एक जन्म सुनाऊं। तो काई राजा सुनावे? अलख निरंजन अद्भुत माया, नहीं जाणे इंसान तेरी। ए भाई, ना जाणे इंसान तेरी। काई करतो काई कर दे तू पल में, कुदरत है भगवान तेरी। हाँ, काई करतो काई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। एक समय में विक्रम राजा, पर दुख भंजन हार हुआ। हार हुआ। राजपाट धन धाम छोड़ कर जंगल का हकदार हुआ। हे राजपाट धन धाम छोड़ के जंगल का हकदार हुआ। खूटी हार निकलेगी ये रानी, देख दशा लाचार हुआ। ओ भाई, देख दशा लाचार हुआ। तेली के घर तेल में निकाली, हाथ कट्या बेकार। अब तेली के घर तेल निकाल्यो, हाथ कट्या बेकार हुआ। अजब निराली रे माया देखी। हाँ, अजब निराली माया देखी। दुनिया के दरमियान तेरी। ए भाई, दुनिया के दरमियान तेरी। काई करतो, काई कर दे तू पल में, कुदरत है भगवान तेरी। काई करतो, काई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। बोल भगवान की जय। देख रानी, मैं लारला जन्म में यान को राजा हो। एक समय में विक्रम राजा पर दुख भंजन हार हुया, राजपाट धन धाम छूट गया, रानी जंगल का हकदार हुया, खूटी हार निकल गई है रानी, देख दशा लाचार हुया। तेली के घर में तेल काढ़े और हाथ कट्या बेकार हुया। अजब निराली माया देखी दुनिया के दरमियान तेरी, काई करतो काई कर दे पल में, कुदरत है भगवान। अर रानी विचार करियो रे, राजा तो लारला जन्म में तो दुख पायोड़ो है। अर मरनो तो एक दिन है, जे वे तो राजा का हाथा हुई। राजा विचार कियो, रानी की छाती करड़ी हुई, राजा विचार करियो, आपाली बातड़ी बैठ तो जैसी। देख रानी, दूसरा जन्म में राजा नल बण्यो। एक समय में नल राजा के फांसा फेंक्या, हार हुई, राजा हूँ कंगाल हो गयो, बल बुद्धि बेकार हुई। भूलेणा तीतर उठ गया बन में, राणी दमयंती लाचार हुई। अजगर एक भयंकर आक्रमण खाबा ने। अरे ईश्वर थारी कुदरत न्यारी, माया है बलवान तेरी, कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। राणी विचार कियो भगवान को ठा कोनी। अश्यो मौको चूक नहीं जाए। राजा आज जल्दी करो, म्हारो माथो आज को झटकाऊं। काटो। नहीं भगवान और कोई गड़बड़ कर देलो। अब देर मत करो कियो। तो राजा कहवे, देख राणी, देखती आंख्यां तलवार थारी गर्दन पर माराऊं। चाले कोनी। तो के तू म्हारी आंख के पाटी बांध, अरे तलवार ने थारी गर्दन के ऊपर लेर आगे झुक जा, आ ऊठ पड़सी जा थारो माथो कट जाई। तो राणी राजा की आंख बांध देवे और तलवार ने आपकी गर्दन के ऊपर लेर आगे झुक जावे। राजा जल्दी करो। ए सत मत छोड़े सूरमा, अरे सत छोड़्या पत जाय। सत की बानी लक्ष्मी राजा तने ओरूं मिलेली। तो कांई राजा, देख राणी थारे देखता देखता ई जन्म में म्हारे में कांई हुई। कांई राजा तलवार चलावे और कांई विश्वामित्र जी आड़ लेरान पकड़े। एक समय हरिचंद दानवीर दातार हुया, राजपाट धन धाम छोड़ कर एक रोज लाचार हुया। भाई राजपाट धन धाम छोड़ कर एक रोज लाचार हुआ। काशी में आ बिक्यो नीच घर, लगते पहरादार हुआ। बिना कसूर अपनी रानी का सिर काटण तैयार हुआ। अरे बिना कसूर अपनी रानी का सिर काटण तैयार हुआ। ए खड़ग उठाई शीश पर चोखी, जब दिखलाई शान तेरी, कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। पल में भूप कर निर्धन को, सिर के ताज बना दे तू। राजा ने कंगाल बना दे, घर घर भीख मंगा दे। राजा ने कंगाल बना के घर घर भीख मंगा दे तू। ए बस्ती खेड़ा उजड़ कर दे, पल में शहर बसा दे तू। हंसने वाला रोता देखे, रोता ने रे हंसा दे। हंसने वाला रोता देखे, रोता ने हंसवा दे तू। हरि नारायण जाण सके नहीं रे माया दया निधान तेरी। कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। अलख निरंजन अद्भुत माया, ना जाणी इंसान तेरी। रे पल में, कुदरत है भगवान तेरी। कांई कर तो कांई कर दे पल में, कुदरत है भगवान तेरी। तो भक्त भगवान की, सनातन धर्म की जय। देख राणी, थारे देखता देखता कतो दान कर्यो। एक समय में हरिचंद दानी दानवीर दातार हुया, राजपाट धन धाम छोड़कर एक दिन कैसा लाचार। काशी में आर बिक्यो नीच घर और मरघट पहरादार हुया। देख राणी, कस्यो तो बिकबा ने घर मिल्यो है, अर कियाल का ऑफिस की मने ड्यूटी मिलगी। अर बिना कसूर अपनी राणी का सिर काटबा ने तैयार हुआ। खड़ग उठा शीश पर झोंकी, जणा दिखाई शान तेरी। तेरी। राजा तलवार ने उठार पटकवा लाग्यो, जब विश्वामित्र जी लेरा ने पकड़ी। राजा कांई करे, औरत पर खंजर चलावे। शर्म कोनी आवे? महाराज, बात कांई है, म्हाको काम पूरो हुवे, थे और कद आया हो? कांई लेबा ने आया हो? मैं राजा लेबा ने कोनी आयो। तो मैं तो तने देबा ने आयो। अरे मंगता, तू मने काई दे सके? कि राजा, थारो राजपाट वापिस देबा ने आयो, तू जीत गयो और मैं हार गयो। तो देख, राजपाट के वास्ते लगा, मने राजपाट की जरूरत कोनी। कोनी। मारे तो राज करवाळा ने देख, सांप खा गयो सूतो डोले के सारे। तू औरूं कीं लेवे तो मैं दे सकूं। दे दूं। राजा औरूं देवे, जद तू जीत्यो और मैं हार्यो हूं, राजा मने सराप मत दे दीजिए, मने माफी दे दे। जाओ महाराज, माफी है थाने। तो गए विश्वामित्र जी रोहितास ने वापिस जिंदो करियो। अर अयोध्या को राज तिलक रोहितास के करियो। अर राजा हरिश्चंद्र ने राणी तारावती ने आपके साथ सैंदे ही देवलोक में ले गया। तो कहे, पल में भूप कर दे निर्धन को, सिर के ताज बना दे तू। अरे राजा ने कंगाल बणार घर घर भीख मंगा दे तू। बस्ती खेड़ा उजड़ कर दे, वन में शहर बसा दे तू। हंसने वाला रोता देख्या, रोता ने हंसा दे तू। हरि नारायण जाण सके नहीं, माया दया निधि धान तेरी। काई करतो काई कर दे पल में रे, कुदरत है भगवान तेरी। बोलो भगत और भगवान की जय हो।